होला तो चिमनी में ईटा के जौन काम काज करावेला तो ही में कहल जाला कि भट्टी पके बाबू साहब कि भट्टी पके बाबू साहब अखंड राजपूत माई दैया रे कहेला भट्टीए पसूत माई दैया रे कहेला कि भट्टीए पसूत। लेकिन जवाब बाबू साहेब अहिरान भइल हम देखी बहुत सारा कैमरा लागल हम जातिवाद में की करब ई गीत झूमर गावल जाला हम यहाँ ठीक बा त कहल जाला भट्टी पके पाते जी भट्टी पके पाते जी आटी पंडितान माई दैया रे कहेला माई दैया रे कहेला कि भट्टीए कैमरामैन वाले भैया बड़ा रिक्वेस्ट बा कि कुछ उल्टा सब मत डालल जा थोड़ा सा धीरे। अनुपमा यादव हेमा पांडे आई बड़ी एकर मतलब ये नहीं कि रउआ सब कुछ लिख के डालल जा ठीक। आई स्पेशली स्टेज किंग ताहरा के तो भाई आना तो फिर घुमा फिरा के आदमी तोहरे पे आई और कहेंगे बा भट्टी पके बाबू साहेब भट्टी पके बाबू साहेब हाथी राजपूत माई दैया रे कहेला भट्टीए पसूत माई दैया रे कहेला कि भट्टीए पसूत माई दैया रे कहेला कि भट्टीए पसूत। और देखी जब लड़की अपन दर्द कहत दिया देखी कौना भाव में कहत दिया माई माई कहिला माई माई कहिला कहेला के चुप माई दैया रे कहेला भट्टीए पसूत माई दैया रे कहेला कि भट्टीए पसूत। और देखी मयंक जी हमनी के बहुत अच्छा दोस्त है और हमार दोस्ती 4-5 साल से बा और बहुत सपोर्टिव पर्सन तक कहे के बा डांट दी कैसे संगतिया पुरान संगतिया पुरान देहिया हमार बाकी देहिए के जान देहिया हमार बाकी जोआ के जौन कार्यक्रम आई रहे हमरा एगो दूगो ना 3-3 गो पैरवी लागल रहे ठीक बा। लास्ट में हम डेरा गए कि भाई बाबू साहेब के एरिया गई जरूरी बा। ओकरा बाद चौथा बार में अनुपमा दीदी के भी फोन आ गए तब कहनी कि ना चल लेकिन जानते नहीं जब भोकाली के कर रहे बस जी के और उहे भोकाली हमनी के देनी कि हैसन उ तो हमनी के जीत कहनी जगह बढ़िया होटल दिवाई ना तो वो हमनी के उम्मीद ना रहे ना तो वो उम्मीद ना रहे। और देखिए यही में एगो वायरल बा हमनी के तीनों बहन गावत रही जाता गावत नहीं जाओ भी हो अब लाइन के ऊपर बा के करा के बोलावत का तना में बोलावत थोड़ा सा फेर बोलो बाकी ना तो कहीं में एगो वायरल रहे
राह चली